जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। डॉली के रेसिपी म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं आप मन के लिए मैगी भेल के रेसिपी लेके आए हूँ। तो एकर में ह टमाटर, हरी मिर्ची, प्याज और चाट मसाला और मैगी पैकेट ला ले ले हूँ। तो चलो बनाना शुरू करथन। तो एकर में कढ़ाई में तेल डाल लिए हूँ और मैगी ला डाल के तल के निकाल लूँ हूँ। एला 2 सेकंड लगथे तले बर, काबर कि मैगी जल्दी तला के रेडी हो जाथे। अउ चाहो तो आप मन ह ऐसे ड्राई रोस्ट भी कर सकथो, पर मैं ह एकर तल के निकाल ले हूँ। तो देखो, तल के निकाल लिए हूँ। तो अब मैं ह मैगी ल ठंडा कर लूँ और ठंडा हो गए हे, तो मैं एला क्रश कर लेत हूँ। ये देखो, ओखर बाद मैं ह एमे टमाटो सॉस ला डालहूँ। टमाटो सॉस ला मैं 1 चम्मच डालत हूँ, काबर के मैं ह मोरे पुरतीन बनात हूँ, त एखर क्वांटिटी ह कम हे। आप मन ह ज़्यादा संख्या में बनाहू तो ज़्यादा मात्रा में ये सब मसाला के यूज़ कर सकथो। तो एकर में मैगी मसाला ला डाल लिए हूँ। अब एमन ला मिला लूँ मैं ह, अच्छा से मिला लूँ हूँ। ओखर बाद एमे मैं ह डालहूँ, मैगी ला डाल दूँ। अब एमे मैगी ला डाले के बाद मैं ह एमे डाल देत हूँ टमाटर और प्याज और मिर्ची। मैगी ला डाले के बाद मैं ह एमे डाल दूँ टमाटर, प्याज और हरी मिर्ची ला। ये देखो, डाल देत हूँ। बहुत ही टेस्टी और चटपटा लगथे संगवारी हो, आप मन ह जरूर से एला ट्राई करहू। गर्मी के दिनों में कुछ चटपटा करथे, तो एला बना के आप मन ह कभी भी खा सकथो। तो एकर में ह थोड़ा लाल मिर्ची के पाउडर डाल दे हूँ और एकर बाद में ह एमे डाल दूँ थोड़ा से चाट मसाला। चाट मसाला, ये देखो, आप मन ह चाट मसाला के जगह नींबू के यूज़ भी कर सकथो। और एकर में डाल दे हूँ थोड़ा से नमक। नमक हमला थोड़ा ही डालना है, क्योंकि एमे चाट मसाला में भी नमक रहिथे, इसीलिए। तो ये सब ला मैं मिला लूँ बढ़िया से। ये देखो, कितना सुंदर लगत हे, और जितना सुंदर लगत हे, उतना अच्छा टेस्टी भी लगथे। अब एकर में हम मूंगफली के दाना ला डाल दूँ, जेला मैं रोस्ट कर ले रहूँ, ओखर छिलका ल उतार ले रहूँ। एकदम ऑप्शनल हरे, आप मन चाहू तो डाल सकथो, नहीं चाहू तो कोई बात नहीं। तो ये दे बन के तैयार हो गए हमर मैगी भेल के रेसिपी ह। तो आप मन ला मोर रेसिपी पसंद आथे कि नहीं, तेला कमेंट करके जरूर बताया करो संगवारी हो। आप मन बताओ नहीं, बताओ नहीं, मोला पता कैसे चलही? अपन अनुभव ला भी शेयर कर दिए करो। और मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर कर दिए करो अपन यार दोस्त फैमिली में। तो देखो, अब मैं ओला ऊपर से सजा देथों थोड़ा से प्याज और बारीक से उसे। आप मन एमे धनिया पत्ती भी डाल सकथो। चलो, एला एंजॉय करथन, मस्त एखर में मजा लेथों। और भाई मोला बहुत चटपटी कथे, काबर कि मोला चटपटा चीज़ बहुत ज़्यादा पसंद। संगवारी हो, अब हमन मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, बाय बाय।